एकंदरीतच आत्ता नेमकं काय घडतं आहे रेस्क्यू ऑपरेशन कुठवर आलं याबद्दलचे अपडेट जाणून घ्या सचिन गाड आपल्यासोबत आहे सचिन आत्ताची काय परिस्थिती आहे रेस्क्यू ऑपरेशन हे पूर्ण झालेलं आहे का काय नेमकी माहिती मिळते आपण बघितलं तर अद्यापही रेस्क्यू ऑपरेशन काही संपण्याचं नाव घेत नाहीये तब्बल साडेतीनशे लोकांना बाहेर काढण्यात का आलेलं आहे मात्र अजूनही अनेक लोक आतमध्ये अडकले कारण त्या ठिकाणी जे कंत्राटाराच्या माध्यमातून जे कामगार आहेत वारंवार याच्या तक्रारी माझ्याकडे पण त्यांनी केल्या होत्या या संदर्भातल्या तांत्रिक अडचणीच्या संदर्भात तर ती पण काळजी आता मनोरंजली घेतली पाहिजे पण आता सग्या जे अपले नागरिक हैं सुखरूप रित बाहर का दृष्टिकोण आज प्रयत्न चालू है निश्चित रूप से इसकी इंक्वायरी होनी चाहिए क्योंकि यह जो घटना हुई है आ, इसके बारे में जो भी जो कॉन्ट्रैक्ट से जो लेबर लिए जो स्टाफ है उन्होंने भी पहले मुझे सूचित किया था कि भविष्य में ऐसी घटना हो सकती है मोनोरेल का जो व्यवस्थापन है वो व्यवस्थापन टेक्निकल चीजों के ऊपर ध्यान नहीं दे रहा था जो आ, जो कॉन्ट्रैक्ट ले पे जो स्टाफ था उन्होंने मुझे इसके बारे में पहले भी एक रिप्रेजेंटेशन दिया था और मुखर्जी साहब के पास तो इसकी एक ज्वाइंट मीटिंग भी हमारी हुई थी तो ये सब चीजें मोनो रेल के व्यवस्थापन ने इसके पहले इन इस चीजों पे ऊपर ध्यान देना चाहिए लेकिन आज जो ये टेक्निकल कारण के वजह से ये घटना घटी है लेकिन भविष्य में और भी बड़ी घटना हो सकती है इसके लिए हो सकती है तो मोनो रेल ने आ, याँ, याँ स्टाफ पर सवाल करे कि स्टाफ अनएजुकेटेड था। नहीं स्टाफ अनएजुकेटेड का सवाल नहीं स्टाफ की जो टेक्निकल चीजें है और जो कॉन्ट्रैक्ट बेसिस पे है उसमें बहुत सारी कमियां आई है कमी कमी है वो हमने एक्चुअली एमएमआरडी के कमिश्नर के साथ ज्वाइंट मीटिंग करके उनको इसके पहले भी उनको पहले बताया था लेकिन दुर्भाग्य से उस चीजों के ऊपर उन्होंने ध्यान नहीं दिया अगर उस चीजों पे अगर ध्यान देते थे जो मोनो रेल के इंटरवल सिस्टम के बारे आज ये हादसा नहीं होता था सांसद एकनाथ शिंदे के राहुल तेव्हा राहुल शेवाळे हे सध्या प्रतिक्रिया देत होते आणि यानंतर आपण पुन्हा एकदा सचिनकडे जाऊयात सचिन तू एकंदरीतच रेस्क्यू ऑपरेशन बद्दलची आपल्याला माहिती देत होता तुझ्याकडे मी येतोच मात्र आताची ही काही दृश्य आपल्या समोर येत आहेत अद्यापही हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे काही प्रवासी आतमध्ये अडकून पडलेले आहेत आणि त्यांना सध्या बाहेर काढलं जात आहे